भाई अज कहिड़ो ॾींहुं आहे? जोर सां चओ। दशहरो, विजय दशमी। अज जे ॾींहुं छा थियो हो? सब चुप वेठा आहियो। अरे जोर सां चओ न, जोर सां चओ भाई। अंग्रेजन जी ॻाल्हि थोड़ी नथो पुछां तव्हांखो, पंहिंजे हिंदू धर्म जी ॻाल्हि थो पुछां। हेॾो वॾो त्योहार, दुकान बंदि करे छुट्टी करे आया हो कथा ॿुधण, त अॼु कहिड़ो ॾींहुं आहे? दशहरे जो ॾींहुं। छो मल्हाईंदा आहियूं दशहरो असां? छा थियो अॼु ॿुधायो न? गायूं चारियूं छा कृष्ण भॻवान? हा, छा गिरिराज खयो कृष्ण भॻवान? जोर सां चओ न। रासलीला थी? हा, रामलीला। रावण खे मारियो हो। छा था चओ? रावण खे अॼु न मारियो भॻवान। ध्यानु ॾेई ॿुधो भाई, अगरि तव्हां रामायण ॿुधी हूंदी त जेॾी महिल लंका कांड पूरो थींदो आहे, भरत महाराज खे भॻवान रघुनाथ वचन ॾिनो कि 14 साल जीअं समय गुज़रियो मां तव्हां वटि तुरंत पहुची वेंदुमि। ऐं जीअं ई भॻवान रावण खे मारियो आहे त कथा में वर्णन आहे कि विभीषण महाराज खे चयो आहे बसि अहिड़ो तव्हां प्रावधान कयो, अहिड़ो तव्हां इंतजाम कयो कि मां जल्दी भरत वटि पहुचां, पंहिंजे भाउ वटि। छो जो सच में उनजो एॾो प्रेम आहे कि क्षण भर बि देरि थी वई न 14 सालनि खां त उहो प्राण बचाए न सघंदो। त दीपावलीअ खां, ॾियारीअ खां हिकु ॾींहुं पहिरियों रावण खे भॻवान उद्धार कयो आहे। असां सभु ईअं ई सम्झंदा आहियूं कि दशहरे ते भॻवान रावण जो उद्धार कयो आहे, रावण वध अॼु थियो आहे। न भाई, ध्यानु ॾेई ॿुधो। अॼु युद्ध आरंभ थी, तॾहिं इन जो नालो विजय दशमी। चओ हरे राम। अॼु तिथि आहे दशमी, ऐं भॻवान विजय कई अधर्म ते, धर्म जीतियो, त हिन जो नालो पियो विजय दशमी। अॼु जे ॾींहुं युद्ध आरंभ थी। रावण मरियो हो ॾियारीअ खां हिकु ॾींहुं पहिरियों। तॾहिं भॻवान पुष्पक विमान जे द्वारा तुरंत अयोध्या पहुता ऐं भरत महाराज खे प्रेम जो दान ॾिनो। त भाई इहा ॻाल्हि यादि रखिजो, संतनि बि ॿुधाई आहे ऐं रामायण पढ़ण सां असांखे जानकारी थींदी आहे हिननि ॻाल्हियुनि जी, अगरि ध्यान सां ॿुधूं त। सियावर रामचंद्र की। हरे राम, हरे कृष्ण, हे हरे।